भोजपुरी आज मान्यता खातिर तरसतिया। भोजपुरिया जवान लोग जंतर मंतर पर जा जाके धरना प्रदर्शन देत बाले और लोग ठही ठही भोजपुरिया संस्था के लोग भोजपुरी खातिर आवाज उठा रहल बाले। यदि आप भी भोजपुरिया बानी तो पहले वीडियो के शेयर करी, ओकरा बाद में तब कुछ सोचब। आई जाए भोजपुरी के मान्यता गीत का माध्यम से दिलवाई जाए और ये अबले जागल नहीं की तो जाग जाए कि भोजपुरी के मिले मान्यता, भोजपुरी के मिले मान्यता, ले ले बाटे ठान। भोजपुरी के भोजपुरिया जवान, भोजपुरी के भोजपुरिया जवान, भोजपुरी के मिले मान्यता, ले ले बाटे ठान। भोजपुरी के भोजपुरिया जवान जवान, भोजपुरी के भोजपुरिया जवान। संसद में सांसद जे भी सुतल बा जगावल जी, भोजपुरी के हक बा जेवन ओकरा के दिलावल जी। संसद में सांसद जे भी सुतल बा जगावल जी, भोजपुरी के हक बा जेवन ओकरा के दिलावल जी। मातृभाषा के होई लड़ाई, भोजपुरियन के स्वाभिमान। भोजपुरी के भोजपुरिया जवान जवान, भोजपुरी के भोजपुरिया जवान। भोजपुरी संग खत्म होखे सौतेला व्यवहारवा, भोजपुरियन के हक मिले जेकर हक दरवा। भोजपुरी संग खत्म होखे सौतेला व्यवहारवा, भोजपुरियन के हक मिले जेकर हक दरवा। जूने जूने उपवास में रह के दिलवाई पहचान, जूने जूने उपवास में रह के दिलवाई पहचान। भोजपुरी के भोजपुरिया जवान जवान, भोजपुरी के मिले मान्यता, ले ले बाटे ठान। भोजपुरी के भोजपुरिया जवान। आपन घर में अपने बीचे अब ना हराई, आपन घर में अपने बीचे अब ना घहराई। आपन घर में अपने बीचे अब ना हराई, भोजपुरी के सौंधी खुशबू सब जगह जाई। अरे भोजपुरियन के सपना पुराई, भोजपुरियन के सपना पुराई, जाए दीना समान। अरे भोजपुरी के भोजपुरिया जवान जवान, भोजपुरी के भोजपुरिया जवान। बाटल बा न बोटी कबो भैया भोजपुरिया, यूपी एमपी झारखंड बिहार खाड़ले लौरिया। बाटल बा न बाटी बोटी कबो, भोजपुरी भैया लोग के बाटल बस के बात नहीं के। बाटल बा न बाटी कबो भैया भोजपुरिया, यूपी एमपी झारखंड बिहार ठाड़ले लौरिया। यूपी एमपी झारखंड बिहार खाड़ले लौरिया। एक डोर में बंधले रही जाति पाति धर्म ज्ञान। अरे भोजपुरी के भोजपुरिया जवान जवान, भोजपुरी के भोजपुरिया जवान।
भोजपुरी के मिले मान्यता ले ले बाटे ठान। भोजपुरी के भोजपुरिया जवान। भोजपुरी के मान्यता मिले के चाहिए। बदे ई वीडियो के ई गीत के शेयर करत रही, सरकार तक अपन आवाज पहुंचाई, ई वीडियो तक पहुंचाई, वीडियो के भेज के पहुंचाई, अपन बोली बात के माध्यम से पहुंचाई, फेसबुक, व्हाट्सएप, यूट्यूब पर लिख लिख के पहुंचाई, गा गा के पहुंचाई। प्रणाम। जय भोजपुरी, जय भोजपुरिया समाज। वीडियो के लाइक, कमेंट, शेयर करल जन भुलाई। हमारे चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा ले।